जय जोहार, जय जोहार छत्तीसगढ़ के जनता मन ला अउ कलाकार मन जे एमा काम करे हें, ओमन ला बहुत बहुत बधाई। सब मन बहुत अच्छा काम करे हें। अउ मोर ये कहना है कि जैसे आजकल जाति धर्म वाले बात ज़्यादा होथे, तो ये फिल्म में ये दिखाए गए हे, सबो धर्म के बहुत मान सम्मान करे हे। जैसे कि बाबा जी कहे गए हे, "मनखे मनखे एक समान", तो ये फिल्म में वही चीज़ दिखाए हे कि मनखे मनखे एक समान, और बहुत अच्छा है। और मैं जनता से चाहूँ कि वो ये फिल्म ला जरूर देखें। बहुत बहुत धन्यवाद। जय छत्तीसगढ़। मैं वादा निभाहूँ, ये जेन मूवी है, ये आप मन ला जरूर देखना चाहिए। काबर कि देखो, सबले पहली बात तो ये है कि एक माहौल जेन रहिस हे, जेमा सब मन अलग अलग रहिन, ओखर बाद एक माहौल ऐसे बनत हे, जेमा सब ला मिले के मौका मिलत हे। अभी भी थोड़कुन दुरिहा दुरिहा दूरी बना के रहना है, फिर ये है कि एक मौका है, जेमा आप मन के एंटरटेनमेंट होही। और कन कि मूवी ऐसे है कि आप ला कहूँ भी बोरियत नहीं लगही, आप ला हर जगह एक नयापन दिखही, देख के बने मजा घला आही। तो बस यही कहूँ कि हमन तो वादा निभाए हन कि भाई वादा निभाहूँ कि हाँ, तो जम्मो झन आए हन। अब आपो मन अपन वादा निभाओ, वादा करो कि आप मन देखे बर जरूर आहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिल्म बहुत अच्छी है और कोरोना के बाद शुरुआत हुआ। अगर पब्लिक, मान लीजिए किसी को फिल्म अच्छी भी नहीं लगे, फिर भी अगर वो फिल्म देखते हैं तो छत्तीसगढ़ में जो कलाकार हैं वो उनको थोड़ा सपोर्ट मिलेगा, क्योंकि वो 2 साल से घर में बैठे हुए हैं। तो थोड़ी थोड़ी भी सपोर्ट करें और इस पिक्चर को देखें, और अच्छी है पिक्चर, देखने में मज़ा आएगा आपको, पूरा पैसा वसूल होगा।